हमरा वेंटिलेटर के पापा। हाँ रौरे हई न। हाँ एकदम की झूठ न खिनु बोलत ना। रवा कहे के बाहर कोई नहीं। अब 12 ना जो ननका पैट कहाँ से आई। खाली फारत रहता। दीपावली में रवा के कितना खोजनी जे रवा घरे रहती तो हम आंगना में दियरी बरती बाराती रवा छत पर मोमबत्ती पिघल किसको सजना आगे लगे उसके रोज को आगे लगे उसके रोज को दिल मन के मेरे क्या मैं ऐसा कहाँ सबका नसीब है आए हर कोई कोई अपने पिया बाकी अनिल बाबा ई पापी पेट ऐसन बा ऐसा लोग 10-10 साल अपना परिवार से अलग रह जाता पेटवे के कारण। हाँ जी पेटवे न हो हाँ आज हमनियों के अपना घरे सुत रहती जा हाँ जी लेकिन रात रात भर लोग के द्वार पर टूर खानी चिचियात रहता नहीं जा हाँ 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 पेटवे हाँ जी 5-6 साल गईला हो गइल बा भाईल बा आ जब जब होली दिवाली आवता छठ आवता तब मेहरारू के मन कुहुक के रह जाता। एगो सखी देखली कहली कि अरे सखी एक थती रोज हंसत रहेलू आज मुरझाइल लागता रू हाँ का है कारण रीजन कौन दुख तकलीफ होखे तो सखी से कहल जाला। हाँ कौन प्रॉब्लम होला तो मन के बोझ हल्का होखेला हाँ कह का दुख बा? का दिक्कत बात ए सखी का कहीं तरह से हम अपना मन के दुख के बाद कह कुछ शादी भइल संगे हाँ तू कितना खुश बाड़ू आरू हमार तो करमे जर गइल। जर गए हाँ करम तोर जर गइल आखिर का है करम जर गइल बोलो का है काहे कि शादी क के वहाँ के गौना रख के हमरा के बाहर चल गई ना अजले कहियो समाचार पूछतानी हाँ ना कहियो फोन करतानी हमरा लगे। हाँ जी हाँ बड़ा दिक्कत में बारे ना तब तो बड़ा दुख में बाड़ू तू सही रे सखी। हेलो पति के प्यार इतना दिन केंग रहता रे बड़ी भाग से केहू के मिलेला मिलेला बियाह तो सबकर हो जाला अनिल बाबा केहू ऐसा व्यक्ति नहीं जेकर विवाह ना हो थुके। हाँ जी विवाह होला लेकिन पत्नी पति के प्यार सबका ना मिले। ना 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 एगो लता जी गीत गौले रहली हाँ कि दुनिया में ऐसा कहाँ सबका नसीब है आए हर कोई कोई अपने पिया के करीब है दुनिया में ऐसा कहाँ सबका नसीब है। हाँ जी ना दिल के करीब उहे मौगी फोन करतिया आधा रात के अपना बोलम्मा के सोचत या के बुलाए अरे मनाए हाँ ऐसा बात को है ये प्यार में पगला के आइए जाइए। हाँ जी फोन लगावतिया वो गार्ड के नौकरी करत मन अनिल बाबा 80 025 25 99 380 80 फोन लगा के कान तर सटौलस। हाँ आहा इंतजार बजे अब उठा ली है उठाइए ना बिजू वाला को सटाइए ना मार बढ़नी चार्ज में लगोले बड़े कारी हाँ हाँ नहीं खन उठाओ ना ना 62 033 33 83 592 92 उठाइए ना पिंटू बाबा मार बढ़नी दोनों सिम एक में हुर दले बड़े कारी। हाँ जी हुर के सुत गइल बड़े फिर लगाओ देखिए 99 344 74 769 69 हेलो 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 के बोलता तार भातार
वही तनी सादा सेट से एगो एचडी फोटो खींच ली। मौगी कलश की मार बहनी हमार भतारते इतना उरेब ना बोले ना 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 जरूर कोनो पीला खोइला में बोलता। हाँ जरूर कोनो पीला खोले बा। पीला खोइला में बोलता। हाँ है फिर लगाओ हेलो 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 के ह तार तार हाय देखिए अभी बतारे पे बड़े के ह जी ए बुझा तने भुला गइलू। हमरा वेंटिलेटर के पापा हाँ रौरे हई न हाँ एकदम की झूठ न खिनु बोलत ना। रवा कहे के बाहर कोई नहीं। अब 12 ना जदी ननका पैर कहाँ से आई। खाली फारत रहता। दीपावली में रवा के कितना खोजनी जरवा घरे रहती तो हम आंगना में दियरी बरती बाराती रवा छत पर मोमबत्ती पिघलैती। हाँ जी रवा ना आईनी हाँ छठ के दिन के बनावल ठेकुआ हाय हाय जो होते सब ठेकुआ रुआ गइल नु। हाँ सब ठेकुआ ले के चितकबरी बकरिया के खिया दो हनी चितकबरी बकरिया में रखला ही बाड़ू। मार बड़नी माई का दिए कहाँ बेला दी रहूं। खिचड़ी के दिन के बनावल धोधा मकई के चाउर के चिउरा के बजड़ा के बलटांगन के कितना शौक से बनौल नहीं कि हमारा जाके एको कटा काट के खाली है तो बनावल सद जाए। हाँ अरे बनाओ नहीं नु हाँ सब धोधले जाके लंगड़ा पड़ावा के नादा में डाल दो हनी। हाँ जी लंगड़ा पड़वा खादू तो खैले के मारे गोड़ खत्म हो गए। आए कि ना तवन कहीं ओए आवते बानी गाड़ी कटाल में टिकट पर चढ़ जाएगा बा। हाँ जी गाड़ी कटाल ले बड़ा ना हाँ माल ट्रेन के बोमा पर चढ़ के आवत। कह दिया का परदेसिया नइखे कुछ परदेसिया बलम नइखे कुछ तोहरे याद में जरेला छतिया राजा जी क्या होता जागले रहेले अखिया अखिया तड़पी के बीते रतिया जागले रहेले अखिया राजा जी तड़पी के बीते रतिया जागले रहेले अखिया राजा तड़पी के बीते गाड़ी झुमके कंगना सब दे देना किसको सजना आगे लगे उसके यार को आगे लगे उसके यार को दिल मन देना मेरे यार को दिल मन देना मेरे यार को अगला गाड़ी झुमके कंगना सब दे देना किसको सजना आगे लगे उसके जवान को आगे लगे उसके जवान को दिल मन जागले रहेले आखिया राजा राती अंतरा के भाव मुर्की हो पहले हो तन जबरदस्त मुर्की मारे के मुस्का कहतिया का कहती है तू का जन्म राजा बाबा श्री आशीष चौबे जी हमरा के पुरस्कार दिले बनी दिले बानी हार्दिक अभिनंदन करब कितना प्यार करिले
घरे कब आइबो इंतजार करीले घरे कब आइबो इंतजार करिले घरे कब आइबो इंतजार करिले तनी चक्रधार मुर्गी मारे के बा। हां चक्रधार देखे महेंद्र बाबा तू गजल बरसा होये होये कितना प्यार करिले घरे कब आइबो